जी राम राम जी सारा ना, स्वागत है आप सबका अपने एक और नए ब्लॉग में। तो अब बज चुके हैं 2, ब्लॉग करनी है अपना स्टार्ट, क्योंकि मैं सुबह की लग रही थी काम। पहले तो मैंने सारा काम निपटाया, काम निपटाने के बाद लग रही थी मैं, फिर मैंने एक सूट काट्या। तो अर्पित के पापा नहाए थे, नहा के अपना बनियान उतारन लग गए, तो एकदम तो यो पर्दा नीचे गिर गया, इसकी वो टूट गई। तो फिर मैंने कहा, मखा इब्बे लगाओ, फिर यहाँ पर ना फिर धूप सी आ जावा अंदर शीशे में, मखा इब्बे लगाओ। तो वो लग रहे थे, देखो मैंने सूट काट रखा, सारे का सूट भी खंड रहा है मेरा, और ऊपर तो रेत खंडा दिया, फिर लगा दिया था, पर्दे भी लगा दिए थे फिर दोबारा तै। मखा फिर सफाई तो बाद में करूँगी, पहले सूट सीम का करवे के, फिर जब दिवाली की सफाई बाद में करूँगी। और हमने सफाई भी, मैंने फिर सूट काट के थोड़ी सी सलवार जोड़ी थी, फिर सलवार जोड़ के मैंने सोचा कि आज तो हम दशहरा देखण जाऊँगे, तो मैं हर बार जाऊँ, देखो सलवार जोड़न लाग रही थी मैं, और फिर मैं थोड़ा जितनी भी जुड़ेगी जुड़ जाएगी, फिर मैं दशहरा देखण जाऊँगी। और हमारे गली में तो भी वही सब देखण जाया करें। और यहाँ पर ना रामलीला हुआ है हमारे इसमें गांव में, और रामलीला तो मैं देखण नहीं गई थी अब की बार। मैं पहले तो कई बार चली भी जाऊँ थी, पर अब की बार नहीं गई थी मैं रामलीला देखने। तो मैं दशहरा जरूर देख के आऊँगी। तो मैंने अर्पित के पापा तै बोल दिया था, मैं दशहरा जरूर दिखा के लाइयो मन्ने। तो पीछे मैं हर बार देख के आऊँ दशहरा तो। और पड़ोस में तभी भाई सब तैयार हो रही थी, मखा चल एक बार जोड़ लूँ, फिर टाइम हो जाएगा, इतना झांकी निकले थी। और मखा झांकी निकलने के बाद फिर दिखाऊंगी आराम ना। देखो ये थेपड़ी भी धर रखी है बाहर, ये जो दशहरे पर धरया करे 10 थेपड़ी, ये भी धर रखी गोबर की बना के। और इन पर नौरते भी लगा रखे हैं, नीचे नौरते इतने हो रहे थे, और ऊपर है। और देखो हमारे बाहर का झांकी गई है, जब दशहरा होया करे ना, पहले तो गांव में सारे का झांकी निकाल्या करे। ये तो है रावण के सेनापति, और इसमें पीछे बैठी थी स्कूटर में, ऑटो में, और सीता बैठी थी। और पहले रावण भी चले गए थे आगे, और सारी झांकियाँ निकल रही थी। फिर यह राम की सेना थी, हनुमान की, ये हनुमान की सारी सेना थी राम की। और फिर पीछे हनुमान थे, और हम चल पड़े थे दशहरा देखने। देखो हम कितने सारी जान लाग रही, और सब देखना हम पहुँचे थे ग्राउंड में, कितनी भीड़ हो रही है, इतना सारा ये तो गाम देखण आ रहा था। देखो कितनी भीड़ हो रही है, बहुत ज़्यादा। सब कोई तो ट्रैक्टर लेकर आ रहे थे, बहुत सारे तो ट्रैक्टर में आ रही थी लुगाई। देखिए ट्रैक्टर पीछे खड़े हैं, तो हम इनमें सारे ट्रैक्टर में बैठे थे और हम सारे यहाँ पर बैठे थे। और देखो ये आ गए हैं मेघनाथ और रावण, इनकी झांकी पहले सारे गांव में घूम के ना फिर आई थी ये अंदर। और फिर पीछे पीछे और झांकियाँ भी आने लग रही थी, पीछे थे। और पहले ये जो घोड़े पर थे ना, मैं आ गई थी पहले। तो वही देखो, पूरा तो ब्लॉग नहीं हो रहा इसमें। अच्छा दिखा दे। आ गया सवारी, अभी देखेंगे। यहाँ पे हनुमान और राम की सारी सभी झांकियाँ आ गई थी। और देखो ये रे, लगातार एक एक करके सारी झांकियाँ आ रही थी। पिछली बार तो ना अर्पित भी है ना राम की सेना में शामिल हो रहा था। अब की बार हमने ना फिर अर्पित नहीं इसमें शामिल होने दिया, क्योंकि फिर ना सारे गांव में घुमावा, पैदल घुमावा। फिर तो अब की बार तो अर्पित ना ट्रैक्टर पे बैठ कर घूमा था, फिर सारा दिन पैदल दिखने लग जाए। फिर देखो अर्पित ने फिर मैं बैठी दिखी, फिर वो हाय करने लग गया, सारे बच्चे इसके दोस्त थे, वो सारे लग रहे थे वहाँ भी हाय करने। और फिर इनका युद्ध शुरू हो गया था। छोटे छोटे बच्चों का, जो राम की सेना और रावण की सेना में, इनमें युद्ध हो गया था बच्चां में। फिर ये अपने युद्ध करण लग गए थे। और देखते जाओ आप आगे। इस ब्लॉग में तो भाई एंड नहीं हो सकता, एक और ब्लॉग बनेगा, आगे भी दिखाऊंगी आपने। इसमें कुछ से जो ललकारा है, उसको चेतावनी को स्वीकार करते हुए अपने अश्वमेध रथ से नीचे उतर करके युद्ध के मैदान में अपने तीर और तलवार को धार लगाते हुए रावण, कुंभकर्ण और मेघनाद एक साथ लड़ाई करने के लिए विचार के बाहर।